अगर आप भी चाहते हैं यम चौहान फिल्म की ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम जो सैया हो के बुलट पे बैठाला सैया हो हमके बुलट पे चहला ये सैया बजरिया में जाई बस्ती सहरिया दा हमके घुमाई। चहला ये सैया बजरिया में जाई बस्ती सहरिया दा हमके घुमाई। हो गई ने रेडी हम जिनसे पहिन के बैठाला सैया हो हमके बुलट पे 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 हमके बुलट पे बैठाला सैया हो हमके बुलट पे बैठाला सैया हो हमके बुलट पे सैया निदिया न लागेला मन रोजे करेला। ए राजा सुनी ना सैया निदियो न लागेला मन रोजे करेला। और चलिहा न राजा तू रहिया भटक के बैठाला सैया हो हमके बुलट पे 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 हमके बुलट पे बैठाला सैया हो हमके बुलट पे बैठाला सैया हो हमके बुलट पे जम बहुते लगल बाटे प्रेम झब्बू कहत बाटे। ए सुनी ना जम बहुते लगल बाटे प्रेम झब्बू कहत बाटे। बैठा न रनिया कमरिया पकड़ के बैठाला सैया हो हमके बुलट पे बैठाला सैया हो हम